अरे 70 बहाली मार के कलेक्टर भइले रे नदी कलेक्टर भइले रे नदी सावन मारा भइले रे नदी सावन में राजा हमारा पिया कर भइले रे नदी सावन में राजा हमारा पिया कर भइले रे नदी। लेकिन राम बाबू भैया आप 70 नहीं 75 के हो गए 75 80 85 के हो गए दाम बढ़ी गवा दाम जानता काहे बढ़ी गवा है दाम जानता काहे बढ़ी गवा जब लॉकडाउन कोरोना लगा रहन तो कहा दारू पियस कोरोना ना होई दादा कहा दारू पियस कोरोना ना होई मनसेरुवन से ज्यादा मेहररुवन दारू पिए लगे कि हमारे कोरोना ना हो यही से दाम बढ़ गया। लेकिन भांग खा के देवरा हमारा घुमा काला भइले रे नदी घुमा काला भइले रे नदी सावन में राजा पिया काला भइले रे नदी सावन में राजा हमारा घुमा कर भइले रे नदी सावन में राजा हमारा घुमा कर भइले रे नदी। लेकिन कहना है कि साता नदिया परवा से मोरा भैया